हाँ, यो ए काम सै, और के काम सै तन्नै के मैं? या झाड़ू छोड़ के इसका अखबार का मैं बड़गी तू, तेरी माँ रांड भाजगी के, अक अखबार आले बतावेंगे तन्नै? ना माँ, इसी कोई बात कोन्या। वो अखबार धरा दिख गया तो पढ़न ने जी कर गया था। बड़ा पढ़न ने जी करा तेरा, हैं? क्या लेक्चरर लागेगी तू? क्या पढ़ेगी? काम कोनी करा जांदा तेरे तै? तन्नै फूक दूंगी ठा के नै, लगा दूंगी तेरे डीखरे। माँ, तू एक काम कर, अखबार बंद कर दे लेणे। यो पड़ा दिखे न तो मेरा पढ़न ने जी करे है। यो अखबार तेरे खातर कोनी बंधवा राख्या, यो देश की खबर सुणन खातर बंधवा राख्या सै। ये सारी खेती डूबगी, लोग डूबण लाग रहे, बाढ़ आ री। अक सरकार कितना क मुआवजा देगी, खाद बीज देगी कि ना देगी, किमे बोवां कि ना बोवां। और रही खुई तेरे बरगी की खबर आ जा सै, अक इब क्यां में काट के गेरां आदमियां नै। ना माँ। बता मन्नै, सच बता, के टोह थी इसमें? कौन सी खबर देखा थी? वो लीले ड्राम आला तो केस पुराना हो लिया। क्यां में घालेगी काट के, पीपा प्यापा में के? अर मन्नै तो न्यू लागे, तू तो सासू नै लपेटण के चक्कर में हो रही है। अक क्यूकरे या लपेटी जा, अर इसका छोरा मेरा काबू में आ जा, होण कोनी द्यूं न्यू। माँ, तू तो मेरी देवी माँ है, मैं इसा कर्म करके क्यों पाप में गलूंगी? मेरी तलाक है, तेरे न्यू काबू आऊं कोनी। 10 साल तेरी छाती सड़ूंगी आड़े, अर जो सोच भी ली ना मेरे बारे में, तड़ै आंगण में गाड़ दूंगी, काट के न तन्नै। औरां की ढाळ ना समझिए मन्नै, सुणगी? ठीक सै माँ। काम कर ले, ना पढ़ा दूंगी तन्नै। ये सिक्का सै, बूट मारूंगी तेरे, काम कर ले ना तागन हो कने। शर्म ए कोनी आंदी रांडां नै, आदमियां की जमा ए कदर कोनी। ये देखा है। मैं कहूँ था ना थमनै कि उड़ै पार कोनी पड़ै, लेकिन थारी तो नाड़ ए कोनी मुड़ी। मैं के करूं, मन्नै तो सुथरी लागी। देखी कोनी थमनै, जींस पहर के हांडै थी, 10 चक्कर काटे होंगे, जमा ए शर्म कोनी थी, पड़ जाएगी पार आड़ै, अपणे काम की कोनी वा। तो मैं के करूं, बिचौला धोरै बैठा था, वो न्यू बोल्या सब किमे सही है, तो हाँ में हाँ मिलाणी पड़ै है। देख्या कोनी कितना ठाडा ब्योंत था, सब क्यां नै बेच खाओगी, एक ईंट भी कोनी पाओगी आड़ै। फिर इब नाट जावांगे एक दो दिन में। मैं नाटूं ए ना था, थमनै हाँ करी है, मेरा हाथ दाब दिया, बोला चुप रह। न्यू स्यामी ठीक कोनी होंदा, कोई भी रिश्ता देखण जावां हां, कोई मुंह पे जवाब कोनी देंदा। पढ़ी लिखी का करांगे के, रील बनांदी पाऊंगी अर भाज जाएंगी। ठीक सै, कोई दिक्कत कोन्या, मैं कर लूंगा बात उसतै। अर ये बात तेरी माँ आगे ना कहिए, वा भी मेरे छोह में आओगी खामखाई नै। तो कहनी तो पड़ेगी माँ ती, के करूं और, मानो तो कोनी थम। बेरा ना यो के डोबरा ल्या के दे दिया, फोन आओ बेरा भी ना पाटता। देखिए। बाबू, फोन तो सही है, देख घंटी बंद कर रखी है, कुकर बेरा पटेगा? ओ भाई, वो बटन आला ल्या दे मेरे खातर, मन्नै ना चलाना आंता यो। बाबू, मैं न्यू ल्याया था, खबर खाबर देख लेगा, टाइम पास हो जाएगा। खबर तो रामफल माई ए दे दे मन्नै सारे गाम की, बाहर का मन्नै के करना सै। फिर भी न्यू है, एकला खाट में पड़्या पड़्या के करेगा, टाइम पास हो जावे। ताश आळा धोरै जावे, कितने क बार डटेगा उड़ै तू? मधु ए। हाँ बाबू। ए बेटा, उरे ना, बात करनी तेरे तै, अर मुंडी ठा लाइए। क्या हो गया बाबू? आखिरी पेपर सै इसका, बूझ ले उसको। इसी के बात करनी बाबू? देख बेटा, परसों तेरा आखिरी पेपर सै, अर मैं न्यू चाहूँ हूँ कि तेरी पढ़ाई पूरी होए पाछै तेरे खातर बढ़िया घर देख के अर तेरा रिश्ता कर द्यूँ सूं। अपनी जिम्मेदारियां तै मुक्त होणा चाहूँ सूं मैं। तो बाबू, इतना तगाजा क्यां तै मान रहा है? इब तो फार्म भरूंगी, कोचिंग लेऊंगी, फिर किते नौकरी लागूंगी। अर नौकरी लागे बिना मैं ब्याह ना करूं। ए बेबे, फार्म भरने हैं, तन्नै कोचिंग करनी है, तू तेरे सासरै कर लिए, ठीक सै, म्हारी चिंता मिट जाएगी। जब आगले पढ़ाणी लिखाणी ना मिले भाई, फिर के होगा? हम तो इसा घर ना ढूंढां, इसा घर ढूंढांगे अक आगले तन्नै नौकरी लगवा के भी राजी हों, तन्नै पढ़ा के भी राजी हों। बेबे, अड़ोसी पड़ोसी न्यू कहण लागे, छोरी की उम्र होगी, रिश्ता क्यां तै कोनी करदे। अरे तू बाहर भीतर जावै है ना, इन्हें घर नै नहीं आंदी, इन्हें हमें चिंता रही जा है, चाह भी कोनी पींदे, मान ले बेबे आ जाएगी ना जबे बनावांगे। थारी चिंता तो ठीक सै भाई, पर उम्र नै न्यू बता ना, मैं के 30 साल की बुढ़ी होगी? देख बेटी, सुहासण तो तू हो रही है, अर मन्नै तेरे नू कह दी थी 12वीं पाछै इसका ब्याह कर द्यां, पर आ मानी कोन्या, नू बोली ना बीएससी करूंगी, इब तेरी बीएससी भी हो ली। देख बेटा, इब आगे म्हारे बस की ना सै पढ़ाणा। बेबे, घणी जिद्दी नहीं बांधे ना, ठीक सै? बाबू अच्छे सोचदा होगा। ठीक सै भाई, जो थमनै फैसला ले लिया, फिर मेरे तै क्यां तै पूछण लाग रहे हो? टाइम सिर सारे काम होणे चाहिए। अरे टाइम आ रहा तेरे ब्याह का, तो ब्याहणी तो पड़ेगी। अरे एक बात और, वो तेरा भाई जो बाहर जा रहा सै, वो भी तो ब्याहणा सै। तेरे तै पहले उसनै भी ना ब्याह सकता, क्यों जब वो ब्याह दिया, के बेरा तेरी किसी भाभी आओगी, रपिये लगाण दे ना लगाण दे। इब तो मेरे धोरै ब्योंत सै, ठाठ तै ब्याह करूंगा अपनी बेटी का। ठीक सै बाबू, ज्यूकर थमनै करणा कर लियो। ठीक सै। देख बाबू, मुंह बना के उठ गई। अरे बाळक सै, करया ए करै न्यू। बाबू, देख ले कोई रिश्ता, अर सुथरा घर में देखिए, ठीक सै? सुथरा ही देखूंगा, खीनू तै बात करूंगा। इन रिश्ते करवाणा में माहिर सै वो। Our new कहूँ था, वो दूधिया टोकै था मन्नै काल। के कहै था? ले भाभी, ना तो ऊपर हो गए, रुपये दे दियो। मखा भाई, कहूंगा मेरे बाबू नै। कोई ना, कल पेंशन आ जाएगी, पहुंचा आइए। ठीक सै बाबू। ठीक सै। अरे चोटी थोड़ी छोटी करवा ले, देखिए की ढाळ हो रहा, बाबा बरग्या। बाबू, और केश के दुकान का हिसाब करण की कही थी, कर दिया? पीसे कड़ै हैं? पीसे दिए तो थे इबे। तो तेरा रिश्ता चार जगह देख आया, उनमें कोनी लागदा खर्चा? चार जगह रिश्ता देखण में सारी सिरसम के रुपये खा गया। अरे गाड़ी करके जाणा पड़ै अर बिचौलिया लेके जाणा पड़ै, फेर लत्ते कपड़े, फल फ्रूट, 70 चीज लागै हैं। इसतै बढ़िया तो मैं मोल ले ल्याऊंगा। एक फसल तो बहू देखण देखण में ले गया। मेरे बस की कोनी जाणा, हिसाब तै जाऊंगा। अर घणा ए थारै समझ में आवै नै तो थम चले जाया करो। अरे शर्म तो कोनी आंदी, बाप तो बुहारी काढण लाग रह्या है अर छोरा लेक्चर दे आड़ै खड़्या होके। 3 दिन में आज तो ना आया हूँ आके खेत में, कै आज ये काम करण लाग जाऊं। तू एक काम कर रे, जा, तेरा काम संभाल, मैं संभालूंगी इसनै तो। के संभालेगी माँ, सारे रुपये खा गया। यो रुपये खाण का रह गया निरा, अर के ये लुगाई आला काम करण का। स्याणा, जब मैं तन्नै कहूंगी ना, तो भूंडी लागूंगी, देखणियां नै भी अर सुणनियां नै भी। तू एक काम कर, घर का ही काम कर लिया कर, बाहर का तो मैं अपणा आप संभाल ल्यूंगी। मेरे पीछे नू पड़ रहे हैं, जणू तो रुपयां नै मैं खाऊं सूं, क्यों भेज्या करो मन्नै? यो एहसान भी म्हारे पै हो गया, अक क्यों भेजां हां? घर का बड्डा हा ज्यां मारी भेजां बाबू, किसे की तो औलाद निकर्मी निकल्या करै। मेरा बाबू ये घर बसाऊ कोनी लागदा मन्नै, मैं जोड़ जोड़ के मर गया। अरे क्यों भड़क ले रहा है? आगे तै कोनी भेजांगे। यो गोबर बुहारी का ही संगवा लिए। पहले ठेके नै खेती दिया करता, इब तो मेरे छोरे होए हैं संभालणिये, तन्नै कदे संभाली? हैं? एक काम सौंप्या था, वो ही पूरा कोनी करया, लाख रुपया में कै लिकड़ गया। अरे इसका तो पूरा पाड़ दे, एक रह रह बहन बस रे। इब तू देखे ये, के और की परी ल्याओगी? इब तो मैं देख के आऊंगी, तेरी तो देख ली बाट, और के रंडा मारूंगी उस छोरे नै। 50 जोड़ी जूतियां की तोड़ दी। तू छोरी देखण कोनी जांदा, खाण का मारया जा है चटोरा, वो मिठाई धर दे हैं अर सूंड कै भाज आवै सै। चाहे किसी ए छोरी और किसी ए ना, मैं ना जाण द्यूं तन्नै बागत है। क्यों काम कर ले। लाण ला रही है, गाम में नौंदा उड़ै जीमण कोन जाऊं मैं। हाँ, ना जा तू, बंद हमंडा सर ठावै है, लंगड़ नर भाज ले है। ठीक सै, तू कर लिए इबे, मैं तो यो ही कर लूंगा गोबर बुहारी का घर का। मधु, इतनी जल्दबाजी गलत कर रहे हैं घर के, समझ बात नै। मैं तो समझूं हूँ, पर घरक्यां नै कौण समझावै? अर फेर चिंता की कोई बात ना है, पढ़ाई तो मैं आगे भी अपनी जारी रखूंगी। ब्याह पाछै पढ़ाई कोनी होवै, फेर तो तेरे पै घर ए घर चालैगा। ना हरीश, बाबू नै मेरे तै कही है, वो मेरे खातर इसा छोरा देखेगा जो मन्नै आगे पढ़ावै भी गा अर आजादी भी पूरी देगा मेरे सपने पूरे करण खातर। गलतफहमी है तेरै या, कोई आजादी कोनी मिलै। ब्याह पाछै तो सिर्फ चार दीवारी दिखेगी तन्नै, तेरे सारे सपने टूट जाएं नौकरी लागण के। इसा जब होगा हरीश, जब मैं खुद हार मान के घरां बैठ जांगी। Our new भी अगर कोई प्रॉब्लम आई मन्नै, तो तू रह, तेरे धोरै फोन करके पूछ लूंगी मैं। मैं तो दूर कोनी किसे बात में, लेकिन फिर भी मन्नै तो बेरा है मधु, पढ़ नहीं पाओगी तू। जो सपने देख रखे हैं ना, सारे खत्म हो जाएंगे। देख बाकी मेरे पै जो मदद होगी, मैं करता रहूंगा। बस तो फिर और के चाहिए मन्नै, तेरे जैसा दोस्त मेरे धोरै रहा। और बाकी मैं भी कोई कसर कोनी छोड़ूंगी अपने सपने पूरे करण खातर, चाहे मन्नै कुछ करना पड़ जाइयो। एक बार मना तो करके देख ले घरक्यां नै, घणा टाइम पड़्या ब्याह करण का ही बता। तन्नै के लागै है, मन्नै घरक्यां तै कही ना होगी? आराम तै कहण में और थोड़ी दाब देण में फर्क होवै है। कोनी हरीश, घर के आगे मेरी भी ना चालै घणी। चल छोड़ इन बातां नै, चल इब चालांगे घरां। तन्नै कागज भी तैयार कोनी करवाए हैं? तेरे सारे कागज तैयार करवा लिए, डोमिसाइल भी चाहिएगा। और कोई ना, तू व्हाट्सएप पर बता दिए मन्नै के के भेजना है मन्नै, मैं तेरे पास सेंड कर दूंगी, तू करवा दिए तैयार। ठीक है। ठीक है, चल, हैं? ठीक है, ध्यान रखिए अपना, हैं? ओके। और आण में कोई दिक्कत तो नहीं हुई जी? ना जी, दिक्कत के हुई थी? घर तै बसां में बैठ गए अर आड़ै आके उतर लिए। छोरे का बाबू ना आया? ना, उन्नै कोई काम हो गया था जरूरी, वो चले गए। या जी छोरी म्हारी। ठीक सै जी छोरी तो। के माँ? के माँ की बच्ची, जाकै इस तै बात करके देख ले, दाऊ बोलै सै के नी, हाथ पैरां की आंगली उंगली देख लिए, सही सलामत सै के ना, चला के देख लिए, पैर में कदे कज काज हो इसकै। अर बुरा ना मानियो जी, बहू लेके जांगी। काल नै लुगाई पताई देखण आवेंगी, तो न्यू कह देंगे किसी बहू ल्याई सै, दाऊ तो पेटा थारा भरो, अर दाऊ म्हारा भरांगे हम। कोई बात ना जी, साइड ढल के तसल्ली कर लो आप। हाँ, न्यू कहा करें, रिश्ता कर दिया ना, मूसा मूसा राजी हो ना, जब रिश्ते बण्या करें। हाँ जी, पूरी तसल्ली कर लो आप। अर छोरी पढ़ी लिखी है, बीएससी कंप्लीट हो ली, बस डिग्री आणी बाकी सै। डिग्री नै के फूकूंगी जी, मन्नै न्यू बता द्यो, थारी छोरी नै चूल्हा में आग बालणी आवै सै के ना, रोटी टुक्का करणा आवै है के नी? तम चिंता ना करो जी, मेरी माँ के मरे पाछे नै सारा काम मेरी बेबे नै संभाल्या है, अर सब्जी रोटी तो इसी बणावै, इसी म्हारे हेर में को मेरी भाभी भी कोनी बणांदी होगी। बहू ए लेके जाऊँ हूँ बेटा, ये पढ़ाई लिखाई म्हारा के काम, खेती बाड़ी का काम सै म्हारा तो। अर ये डिग्री डागरी तो वो लिया करें जिन्नै बहू की जगह रपिये छापण की मशीन ले जाणी हो। फिर भी पढ़ाई लिखाई तो जरूरी होए इसी बालक खातर। हाँ, ठीक सै तो जी, बतेरी पढ़ रही है, इब आगे के काम आगी इसकै पढ़ाई? अपणे बालकां नै पढ़ाण जोगी होए रही सै, किमे लिखाई पढ़ाई का काम कर लेगी घरां। देखो जी, हमने पढ़ा दी लिखा दी, अगर नौकरी लगवाओ या पढ़ाओ, वा थारी मर्जी सै। म्हारा तो कोना सूत बैठा जी ये पढ़ाई आला। चलो, फिर भी ठीक सै जी, म्हारै छोरी पसंद सै, अर आप कद आओगे, आ जाइयो। ठीक सै। जी, के है यो? ए किमे कोन्या, तन्नै बेरा है, जे ब्याह पीछे किमे नुक्स निकल आया, तो सासू जिंदगी भर सुणावैगी तन्नै। और बुरा भी मत मानिए, सासू की बात है, जमा गऊ बरगी है। हाँ, बस उसके कह्या में रहणा पड़ेगा, जुकर वा कहैगी ना, नू रही गई, तो तन्नै भगवान की सोहन में पीली कर देगी। जी, मेरे के माँ है, मैं भी यह आस ला रही हूँ, ब्याह करके जाऊंगी तो सासू के रूप में मन्नै माँ मिलेगी। बाकी मन्नै थोड़ा हा यो ही अजीब लग गया, आंगली उंगली देखी आपने। ए बावली, किसी बात करे है? सासू के बाद मैं रही, मैं ही तो उस घर में बड़ी, और तन्नै तो दो दो माँ मिलेगी, तन्नै तो राजी होणा चाहिए। और रही बात ये देखण की, ये देख्या ही करे ये। और बावली, तन्नै तो मैं एकली देखूं, मेरा रिश्ता करण गए जब सारा कुणबा देखे था, छोड़ हाथ पावां नै, कान नाक मोड़ मोड़ कर, ऊपर तै चलाक और देखे था, नू चाल, नू चाल। वो तो कोनी करदी मैं तेरी गैल, तू तो मेरी गैल आगा आगा ही मन्नै देख ली, चाल तो तेरी ठीक सै। और जा खड़ी हो, चा बणा के पिया मन्नै बढ़िया सी, देखूं तो सही तेरे हाथ में कितना क रस है। ठीक है, बणा। के बात, उसने सुनी ना है बताई, के रुक्के मार लिए? माँ आ रही होएगी, थमने सारा बेरा नई नई है। उस नई नई ते तो सिखाणा सै, मारो को उसने। मधु बेबे, ए बेबे आइए, माँ बोले। आ गई। हाँ माँ। किमे ऊंचा ऊंचा सुणै है के? मैल कढवा के ल्याऊं कानां का? हाँ? बताओ, के कहो थे? सावधान की ढाल खड़ी होगी, बैठ जा नीचे नै। अच्छा, न्यू बताओ मन्नै, घर का काम कुण सी कुण सी के के करेगी? माँ, मैं डांगरां का कर लूंगी, गोबर बारी का। है, डांगरां का तो संभलवा रखा है, वो डंगर तै वो करेगा। घर का काम का जिक्रा सही हो। और मैं आप जो कहोगे वो ही काम कर लूंगी। मेरी बेइज्जती करवा दे सारे। अक छोटली बहू पै तो काम करवावे हैं और बड़ली नै काख में दाबे बैठी है। मैं जो कहूंगी ना, वो काम करना पड़ेगा। मैं बांटूंगी थारा काम। हाँ, तो बता दो माँ, के करना है? एक काम करे, तू तो नई नई सै, सब्जी रोटी बना लिया कर और लत्ते धो लिया कर। और तू झाड़ू पोछा, बर्तन भांडा और बाहर का काम, ठीक सै? और जब मन्नै काम नहीं होया पाया ना, तो थारी देही का मसाला लगा दूंगी। ना माँ, कर लूंगी जुकर कहोगे। हाँ, बता दी है। और एक बात और सुन ल्यो, एक दिन पैर तू दाबेगी श्याम नै, एक दिन तू दाबेगी। ठीक है माँ। और मेरे छोरे के स्यामी ये मुंह ऊंट बरगे उलड़ाए पाई ना, तो देख लियो, ध्यान लगा लियो, मैं बैठी हूँ तो मुंह उघाड़ा नहीं पाना चाहिए थारा। और सवेरे उठकर नहा धोकर रसोई में बड़ियो, जब बिना नहाए बड़गी ना रसोई में, तो पंजा नै काट लूंगी दोनों क्यां नै। समझ में आ गई? या तो सुधार दी मैंने, तन्ने सिखाऊं सूं, तू नई नई आई सै। ठीक है माँ, ये बना दूँ रोटी सब्जी? ना, और भाषण सुन ले प्रधानमंत्री आले, खड़ी हो ले, अब पीले चावल दूं। हाँ, नू बताओ, के बनाना है? घर में जो सब्जी पड़ी ना, वाए बना ले। चल, और तू क्यां की बाट देखै है? झाड़ू पोछा तो मैंने कर लिया आज का। झाड़ू पोछा कर लिया ना, तो एक काम करे, ईंट ठा ले और मेरे सिर में मारे। जाके उसने संभाल ले। और 2 किलो की तेल की बोतल है, कदे सारी नोच दे डेगची में, 2 महीने चालनी चाहिए वा। ठीक सै माँ जी। माँ जी की बच्ची, ले सर बराबर में मुंडा घाल के बैठ जा सै, शर्म कोनी आंदी इसने। जाऊं। मेरी बराबरणी बनन की सोच रही सै, बनन कोन्या दूं। आगे नै हो ले, के घुर्रावै सै। मैं तो नू सोचूं थी स्याणा, ले देवर का ब्याह हो जाएगा, थोड़ी सी देही नै आराम मिल जाएगा, काम भी बट जावेगा, पर मन्नै नू ना बेरा था, काम बट्टै कोनी, बढ़ जावेगा। तो काम तो करणा ही पड़ेगा। अड़ै मूरत बनाण खातर थोड़ी ल्या रखी हो तम। तो अपणे हिस्से का काम करूंगी, अब मन्नै उसतै सिखाणा और पड़ै, नू ना नू कर ले, नू ना नू कर ले। तो फिर दो काम फालतू हो गए मेरे जी नै। तो फिर क्या हो गया, छोटी सिखा देगी, तेरा कोई आंट लाग है? जी तो होगा मेरे भी, सिखा देगी माँ, खुद क्यों ना सिखावे? फालतू के भाषण ना दिया कर। फालतू भी मैं ही, मैं ब्याही ल्याई थारै, मेरे तै कोई काम सिखाणा आया था के? अक मेरे दौर जिठाणी बैठी थी, सासू नहीं सिखाई थी डंडा की गैल? तो फिर तू के चाहवै है, तू भी डंडा गेल काम सिखावेगी? स्याणा, ये दो जोड़ूं हाथ, मन्नै तो किसे तै किमे काम कोनी सिखाणा, ना मैं सासू बनूं, आपे सिखा देगी वा। मन्नै तो सोची नहीं थी, थोड़ा बहुत आराम मिल जावेगा तो मैं सो जूंगी। कड़ै आराम सै, देही सारी चब चब करै, ऊपर तै पिंडियां में मिंडक से कूदै, सिर न्यारा फाटी जा है। हाँ, थारा तो सही चाल रहा है, म्हारा तो किमे देही सै ही कोनी, दोनों भाइयां की रेल बन रही। खड़ी होके टिप्पण पैक कर दे और बिहारियां की भी घाल दिए, उड़ै खेत में खाणी पड़ेगी। उननै तो कह दो, कम तै कम अपणे पलोथणे बणा के खा ले, वे बिहारी क्यां खातर म्हारी छाती पे ला के पटको उननै। ये फालतू की बात ना करै। और सुन, सोनू ती 2-4 महीने रेस्ट देणा पड़ेगा, समझी? क्यां तै? नया नया ब्याह होया उसका। नया नया ब्याह थारा भी होया था, तम तो कित मेरै मंसूरी की टिकट कटवा के घुमाण ले गए ना। तो किमे लेगी कि नहीं, मान जाएगी? हैं? हाँ भाई, के है, माँ बेटा का हाथ ही चालै है, किमे तो अक्षर पढ़ लेते ना। मैं भी देख, भैंस कै आगे तो पहले तो रुक, मेरे पैर दाब, मेरे पैर दुखैं। के है यो? आ गया आप? और के स्कूल खोले बैठी तू यो? वो मैं तैयारी करूँ थी, नू आदत बनी रहेगी पढ़न की, ज्यां तै। आ जाओ, बैठ जाओ। आदत बनी रहेगी? अब छोड़ो इन्नै, माँ नै नू कही थी, जब तक आप नहीं आ लोगे ना, रोटी नहीं खाणी मन्नै। मैं एक बार रोटी घाल के ले आऊँ। मैं कोनी खांदा रोटी राटी, मैं तो खा के आ रहा हूँ। इसनै लपेट के धर दे कोड़ नै, इब कबाड़िया हो ना, बेच देंगे, 20-30 रुपये आ जाएंगे किमे इनके। किसी बात करो जी आप, आपनै ये किताब कबाड़ दिखै हैं? इनकी कीमत बेरा कितनी है? मन्नै क्यां खातर बेरा पाड़नी है, मन्नै तो धानां की बेरा पाड़नी है। कै रपिये जांगे, धर दे ना ठा के कोड़ नै, बैठी है उरै। तो समझ में कोनी एक बार? धरूं। ले आई सै, माँ तै कह दूंगा, आप दे देगी। तन्नै तो भा करणा भी ना होगा इनका, खामखा। ना, मेरी किताब ना बेचण दूं मैं। और क्या करेगी इनका? किसी और की किताब है, उल्टी दे दूंगी मैं उसनै। किसी और की है? पहले तो नू बता, किस पै मंगाई है ये? और कौन है इसा जिस तै तू बोलै है? हैं? मैं घर तै लेके आई थी, मेरी फ्रेंड की है। इसी कोई फ्रेंड कोन्या जिसकी तू आड़ै ले आई, अर इब इन्नै उल्टी देण जागी? ना, जब भी घरां जाऊंगी, जब ले जाऊंगी ना। ले जाऊंगी। मैं रोटी घाल के हिसाब से रह लिए, पहला बताऊं हूँ, फालतू चालण की जरूरत नहीं है मेरे तै आगै। ठीक है। रोटी जद यो बोझ हो रहा था तेरे बैगां में, अपणी तीळ तो खोल आओ ना एक आधी ढंग की, आगे काम आ जा पहरण के। इनमें फूक गया रपिये। और खा के रोटी जल्दी आ जा। ठीक है जी। मुंह तो ले रही है मशीन, बता या के अचार घालैगी अपणे सूट सीम के आकर किसे के, 5-10 रुपये बच ज्या, खर्चा में लाग रही है। जोर जोर तै दाब ले इन्नै, टूट ना रहे तेरे। यो कोनी हो ठीक, नया ही लियाओ। क्यां ना हो था ठीक यो, फूकणा बड़ा आवै है तन्नै, हाँ? इब तो ठंड होण लागी, किमे ओढ़ के सो जाया कर, ले गारी से ना कूलर का सहारा लगा के सो जाएगा। मच्छर इतने हो डांगरां आले में। कित तै तेरै गोली लगदी, कोनी मरै तू, मर जा तो कटा रहण तेरी, विधवा पेंशन तो बण जा मेरी। निरभाग तू, बेशरम हो रहा कती। बिल आवै सै, ना फूक्या करै। पिछले महीने भी 3500 रुपये भरे सैं बिल के। माँ, चा। हाय, शर्म आवै तन्नै किमे, मुंह ना उलारे आवै तू। मन्नै तो ये मरा मान रखा कि थमने भी मान लिया। हाँ, क्यों बेशरमपणा पकड़ लिया थमने? बेलाज, ये थोबड़ मारूंगी, चा बगा के उड़ के ऊपर। बणा दूंगी तन्नै, आड़ै की बहू सै अक छोरी तू। अर तू है, क्यां तै ठाया यो कप? क्यूकर पियोगी भी इसनै आड़ै? तू मेरी बराबरी करणा ना सीखै, घणी ऊंची पदवी पै पां ना धरै, ना तो पाड़ दूंगी चटनी तेरी। क्यों मेरा छोरा नै रांडा करवाओ मेरे हाथां तै? माँ जी, मेरे एडमिशन शुरू हो गए हैं, तो मन्नै 20,000 रुपये चाहिए थे। अच्छा, मास्टरनी लागेगी। पकड़िए एक कप। पूरा ना। एक बात कहणी पड़ेगी स्याणी, बहू एक नंबर की टोह के ल्याई, चोखा मैं ना गया। अर बेटी, तू चेक कटवा ले, मैं तो चा बाहर पी लूंगा, अर यो भी ठीक करणा है। उरे नै हो। हाँ, कै का चेक चाहिए, कै का चेक चाहिए? कै रुपये दूं चेक के? ले चालूं बैंक में। तो इसमें मारण आली कौन सी बात है? तेरा बाप का माथा फोड़ के आई थी, अक इन डिग्री नै चूल्हे में दे ले, मन्नै तो रोटी पोण आली बहू चाहिए। अर फेर तू न्यू कह सै, मेरा एडमिशन का टाइम आ गया। मैं तो इसा बर करां नै कहंदी हांडूं सूं, अक दो एक महीना में म्हारे घर नै आ जाइए, नाम लिख के ले जाइए मेरी बुआ का, या कॉलेज में एडमिशन करवांदी हांडै सै। मैं खुशी औरे देख रही हूँ, अर ये खुशी कुण सी देखै सै? फोड़ लूंगी तेरे लटूरे, सुण गी? आगे नै मर ले। अर तू है, तू, हाँ? तन्नै पता ही कोना इसती, शिक्षा दी कोन थी? बेबे, चल ऑटो लगा ले। ना, आजा, करवाऊंगी एडमिशन थारा। मेरी सासू हो थम, छाती फूक राखी थमने मेरी। समझा दी प्यार तै तो भी समझ में नहीं आंदी इनकै। सासू घोड़े की, कॉलेज में जांगी ये, मैं बणाऊंगी थमने मास्टरनी। खेत में भेजी थी, घास की भरोटी को ल्याई गई नै, एडमिशन करवावेंगी ये। अरे बुडंगड़, तू भी सुण ले, यो बोर्ड ठीक नहीं होया ना आज, तो तेरी भी समार सै, सांझ नै रोटी नहीं है धरती, बता दी है। के हो रहा तेरा ऊपर? हैं? वो माँ ती मन्नै एडमिशन की कही थी, मखा माँ फीस चाहिए है, थप्पड़ ए थप्पड़ मारे मेरे, यो कौन सा मतलब होया? तेरा दिमाग में खराबी आ रही है, कड़ै एडमिशन लेगी तू? हैं? इसमें दिमाग खराब वाली कौन सी बात है? आगे पढ़ूं नी मैं, पढ़ाई कंप्लीट नहीं करूं अपनी। मन्नै इसा लागै है तेरे तै शिक्षा दी कोनी, है ना? हमने कॉलेज का मुंह माथा कोन देख्या है, के काम के है वे? फिर आप ना गई, वा तो आपकी गलती है ना। अर मैं जानबूझ के अपने सपने नै क्यों तोड़ूं? सही कह है, तू तो क्यों तोड़ै, मन्नै तोड़ने पड़ेंगे। घणे बड्डे जो देख लिए तन्नै, तेरे पे ये टूटेंगे वे। नाट्या था मेरी माँ तै, अच्छी भली खेती बाड़ी हो रही है, ल्याई है पढ़ी लिखी। एक बात बता, तो 20,000 की नौकरी बाहर करण जाएगी पढ़ के, अरे 30 किल्ले पर और कोई कब्जा कर जाएगा, लेके दिखा दे एकाधा मोल। तो आप अपने किल्ले संभाल लियो, मैं अपनी नौकरी संभाल लूंगी। हाँ, मैं तो आड़ै माटी माटी होऊंगा, अर तू जींस टॉप पहर के बाहर हांडिए, है ना? तड़कै नू कह दिए तेरा ढूंढना भी तू ए संभाल, मन्नै तो और बतेरे। मेरी बात ना उल्टी लेकर ना जाओ। उल्टी तो तू लेके जाण लाग रही है, समझ गई? तेरै समझाई समझ में ना आई, तेरै जिस भाषा में समझ में आवै ना, उसे में समझानी पड़ेगी भी। या कसर रह गई तेरे। छोड़ेगी कि नहीं आज भी? हैं? तो छोड़ेगी कि नहीं? गलत थोड़ी है। यो गलत कोनी जो तू करण लाग रही है, हैं? ना। बसा बसाया ढूंढना छोड़ के तू बाहर जागी, और मैं आड़ै के करूंगा एकला? आई क्यों थी तू मेरे? तो ये पढ़ लिख के लाग जा जज मेरी ओड़ तै, और देश लाग रहा है, बता मन्नै उन तै के लेणा है? तो पढ़ाई करना कौन सा गलत है? अच्छी बात है या तो। अरे अपना घर छोड़ के ना पढ़ना गलत सै, ढूंढ बसाना सबतै बड़ी बात सै। तो मैं के बाहर ही रहूंगी, रोज घरां भी तो आऊंगी। तो एक काम कर, तेरी किताबां दिखा कड़ै आज, सारियां नै फूकूंगा ना, जद तेरै अकल आओगी। के करण लाग रहे हो? किताब छोड़ो मेरी। जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत जीत है। थोड़े आंसू हैं, थोड़ी हंसी, आज गम है तो कल है खुशी। जिंदगी की यही रीत। क्यों बावली हो रही है? क्यों रोण लाग रही है? रो रो इन आँखां नै फोड़ ल्यागी। तन्नै के लाग्गै, मैं के पढ़ी लिखी कोन्या? मैं के रोई कोन्या अगमल इनकी ढाल? दिव्या, मेरी आंख्यां के आगे मेरी किताब इस तरह जला दी। मन्नै तो ऐसा लाग्गै मेरा सब कुछ ही उजड़ गया, मेरी दुनिया ही जल गई। समझ सकूं हूँ मैं, पर जब बेबे मेरी बात माने ना, तो चली जा आड़े तै, क्योंकि मैं तो, मेरे आगे पीछे कोई ना, और एक दाब होया करे ना, उस दाब में पड़ी हूँ, कुछ कर कोनी सकती। इन हाथां नै कलम उठाई थी, लिखणा सीखा था, सपने देखे थे कि मैं भी पढ़ लिख के किमे लागूंगी नौकरी, यो करूंगी, वो करूंगी। गोबर भारी थी सांस ना आवे, सच पूछे ना रोटी कोनी बांधी, हाथां में तो गोबर की बास कोनी जावे। तन्नै बेरा है, जिस टाइम पे ब्याह की बात चल गई थी ना, तो मन्नै कही थी बाबू नै कि बाबू, कदे अगर ले इसे मिल जा, मन्नै पढ़ावै लिखावै ना। मेरा बाबू नै नू कही थी, ना बेटी, इसे देखूंगा जो तेरे सपने पूरे करेगा, तेरा साथ देगा। पर यो तो मेरे सपने नै तोड़न की कोई भी कसर ना छोड़ रहा। तेरे सपने जरूर पूरे होंगे, लेकिन मेरे देवर और तेरे बाबू के कह्या तै नहीं, तेरे कह्या तै, तेरे सोच तै। सही कहो है दिव्या, जब तक मैं खुद की हिम्मत नहीं बनूंगी ना, इतना कुछ कोनी हो सकता। दूसरे पे डिपेंड रह के बस भरोसा ही करया जा सके उन पे, पर वे उस भरोसे के लायक कोनी होंदे, जिस तरह कि मेरा पति। सही कहे दिव्या तू, मन्नै मेरे सपने पूरे करण खातर खुद ही अपनी हिम्मत बनना पड़ेगा। दूसरे का भरोसा रहे तो किमें ना हो सकता। तू किसके भरोसे चाल रही है? इस कुणबे के भरोसे? इतने तो कै खड़े का भी ना पता। इनकी खातर तो काला अक्षर भैंस बराबर। जब्बे तो बेरा कोनी इन्नै पढ़ाई के चीज हो है। पढ़ लिख का इंसान के नहीं कर सकता जिंदगी में। हाँ राज, इब तो देख सरकारी योजना भी कितनी चाल रही है लाडो खातर, पढ़ाई लिखाई खातर, शिक्षा कितनी जरूरी होगी। तू मेरा कह्या माने ना मधु, तो तू चली जा आड़े तै। आगी मेरे तेरी बात समझ में दिव्या, इस चार दीवारी में रह के कुछ नहीं करया जा सकता, सिवाय रो रो के रहण तै कुछ नहीं मिलना आड़े। मैं अपने बाबू के घर जाऊंगी। जरूर। बाबू तै बात कर लिए, अगर तेरी सपोर्ट में तो, चाहे तू कित्ते जा, पर मैं तो यही कहूंगी कि मैं हूँ, पर इस घर में तो मैं ना रह सकती, घुट घुट के मैं ना मर सकती। बहुत उम्मीद ला ली मन्नै। तू पढ़ और अपना नाम रोशन कर। कोई तो पढ़े, कोई तो आगे बढ़े। मैं तो ढीठ होगी एक पत्थर की तरियां, सारे सपने चूर चूर हो गए मेरे। बाबू, या किसा मुंह सुझा रही है? बूझ ले। मुंह सुझाण के तो भाई तुमने काम कर राखे हैं, जिंदगी बर्बाद कर दी मेरी उस घर में ब्याह करके। क्यों, के हो रहा है इसा? एक बार निशान देखिए बाबू, छप रहा होगा थप्पड़। ए बावली, एक आधा मार दिया, धणी बीरा की धरी लड़ाई। क्यों मार दिया? नू बेरा है किस बात पर मारे है? मार दिया बस कह दी तन्नै तो, उड़ै पिटण खातर भेजी थी के मैं? फिर जब तई बात ना बताओगी, उसका समाधान लिकड़ सके सै? के बात होगी थी? बेतुकी बात होण की तो, दिमाग आला कोनी ब्याही तन्नै, गंवारां का ब्याह कर दिया तेरी बेटी का। ये सब किमे कहण ते भी तो होंगे। मेरी किताब फूक दी, के मतलब? फिर कौन सी बिजली पड़ गई फूक दी तो, कौन सी तू मर गई? मैं मर गई, नू समझ ले भाई। अगर मेरी किताबें फूक दी ना, तो नू समझ ले तेरी बेबे जल गई। मेरे खातर मेरी किताब सब कुछ है। ए बेटा, ब्याह दी थ्या दी, छोड़ दे पढ़ाई का चक्कर, अपने घर ने क्यों ना बसा लेती तू? ना बाबू, पढ़ाई क्यां छोड़ दी, लेक्चरार लगेगी, इतने तो इसने रोटी कोनी बांधी, क्यां ढूंढ बसावेगी, ड्रामे नहीं दिखाओगी बे। बाबू, मन्ने कद कही है, अगर मैं पढ़ूंगी तो मैं अपना घर उजाड़ूंगी? घर भी चलाऊं और अपना साथ साथ में। बेटा, जिस तरह वे कहोगे ना, उस ढाल चालना पड़ेगा इब। क्यां तै कठपुतली हूँ मैं, जो उनके इशारे पर नाचूंगी? मेरी कोई अपनी जिंदगी कोनी? तू तो खामखा की बात। मेरी कोई खुशी कोनी के बाबू? जब ब्याह होया, जब कह दी थी, पढ़ूंगी मैं तो आगे, अर थारे ती भी या बात क्लियर कर दी थी। लुगाई के हिस्से में खुशी ना होया करे, हमेशा दाब में रहना पड़या करे, पहला माँ बाप के अर फिर बाद में ब्याह पाछे अपने लोग के। ओ बाबू, कितना समझा ले, या अपनी जिद्दियां पै अड़ेगी, ठीक सै। हाँ, अर मेरी जिद भी है भाई, मैं पढ़ लिख कर नौकरी लागूंगी, कामयाब होऊंगी, अर ना उस घर में जाऊं। अरे बता दिया। समाज ने के कहूंगा मैं, अक छोरी घर ने क्यां ती बिठा रखी है। वा कोनी दिखती इसने, ठीक है, दो आदमी गाळ देंगे म्हारे ती, जब बेरा पटेगा। न्यू बताओ मन्ने, सारी इज्जत के झंडे छोरियां के बंध रहे के? ये जब तू गुस्से तो एक बाप सै बाबू, फिर भी इसी माड़ी बात करण लाग रहा अपनी बेटी के बारे में। माड़ी बात ना करता। माड़ी ए बात सै ये। तेरी जिंदगी देखण लाग रहा हूँ। मेरी जिंदगी वा कोनी, मन्ने तो तू नरक में भेजण लाग रहा है, और नरक में तो मैं इब लिकड़ के आई हूँ, और दोबारा उस गंदगी में ना जाऊं। बेटा, गुस्से में लिया ऑर्डर फैसला गलत होया करे, मान ले तू इस बात ने। शांत दिमाग तै सोच। शांति ते सोच्या बाबू, अपनी पढ़ाई जारी रखूंगी। जै तन्ने भी ऐतराज है तो वा बता दे, तेरे ढूंढ ते लिकड़ जाऊंगी। चाहे मैं कित्ते पढ़ लिख कर कामयाब हो के आऊं। जमा वा बात सै, इज्जत ना माटी में मिला दे, हमने कोहा जेड़ा देख के मरना पड़ेगा। इज्जत माटी में मिलाण ने किसे ने लेके भाज कोनी गई भाई। फिर क्या है, घर ते लिकड़ जाऊंगी। डट जा रे। लिकड़ जाऊंगी। बाबू। एक तलाक ते मेरा ये फैसला है, मैं ना जाऊं उस घर में। ए, ठीक सै, मैं जाके बात करके आऊंगा। खामखां जिद्दी पकड़ रही सै। बात सुन, घणा भोंकणा, खाचा में डला मारना, वो काम हो रहा, ठीक सै। पाछे करूँ हूँ भाई। अर जाके बातचीत कर लिए, कदे इसकी बातां में आ जावे। देखूंगा भाई, मन्ने भी इसका बसाणा सै। देख ले मधु, मन्ने तो पहले ही बहुत घणा समझाया तेरे ती, अर इब भी तेरे दो रास्ते हैं, तू चुन सके है, तन्ने किस रास्ता पर जाणा है। एक रास्ता पर तेरी सफलता बाट देखण लाग रही है, अर एक रास्ता पे वा ए चार दीवारी। डिसीजन तो मन्ने ले राख्या हरीश। ले राख्या ना, तो इब भी कुछ कोनी बिगड़्या। तेरी फीस मन्ने जमा करवा राखी है। मैं अपना आप आ जाया करूँ तन्ने सुबेरे लेण खातर। वो एकेडमी, वो कोचिंग, वो कॉलेज, वो क्लास, तेरा इंतजार करण लाग रही है। ये तो सारी बात ठीक है, पर जो इतना पीछे जो मेरा लॉस होया है, कुछ भी तो याद कोनी मेरे, नोट्स वगैरह भी कोनी मेरे धोरे तो। अरे उनकी चिंता ना करे तू, नोट्स वगैरह तेरे सारे रेडी हैं, बस तेरी हाँ करण की डील है, तू बस एक बार हाँ कर। देख हरीश, कितनी अजीब बात है, जो मेरे खुद के अपने हैं, उनने न्यू चिंता कोनी अक मेरे मन में के चाल रहा है, मन्ने के चाहिए है। अर तू तो मेरा इतना बढ़िया दोस्त है, जिसने पल पल की खबर है, जो मेरा इतना ध्यान रखे है, जो मेरा इतना साथ दे रहा है। सच में सही ए कही है किसे ने, भगवान के बेरा किस रूप में आके आपका साथ दे दे। क्यों इतनी बड़ी बड़ी बात करे मधु? भगवान की ते मैं तो अच्छी ढाल इंसान बन जाऊंगा ना, अर तू कामयाब हो जागी, उसे में खुशी है। अर तू या बात कह है कि तू अपना कोनी, अर मेरे अपने न्याय करी मेरे गेले। मन्ने तो हमेशा तेरे ते अपना मान्या है, तू ए कोनी मानदी होगी मन्ने अपना। ना हरीश, आज एक बात तो मेरे समझ में आ गई, अपने वे हैं जो आपका बुरा वक्त में आपका साथ दे। और वा ए बात है, खुशी में तो गैर भी शामिल हो जाया करें। सही कहे मधु। अरे एक बात बताऊं? जो शादी का रिश्ता होवे ना, एक सामाजिक रिश्ता होवे, और दोस्ती का जो रिश्ता होवे ना, वो इंसान का अपना चुण्योड़ा होवे है। दोस्त कदे भी गलत नहीं हो सकते, ना धोखा दे सके। सही कहा। असली दोस्त होगा ना, तो साथ ए देगा। अच्छा तो चल, कल तो फिर वही अपनी डेली रूटीन शुरू। बाबू, जब कहूँ था ना, भेज दियो, भेज दियो, ना तम ड्रामे खंडाने ना, इब गेली पां मन्ने भी पकड़ने पड़ेंगे तेरे, मन्ने और घसीटण लाग रहा। अरे जब के बात होगी, छोरी आले हम, अर बात बेटा इब दो परिवार की रिश्तेदारी की है, किसे न किसे ने शुरुआत करनी पड़ेगी। चौधरी साहब, मैं तो सिर्फ नुए कहूँ हूँ, देखो, छोरी घर ने बैठी सै, किमे ना किमे राह घाट घाल दो, आप समझदार सो। के राह घाट घाल द्यां मैं? मेरा छोरा गया ल्याण ने, भेज्या तने? हाँ? क्यां तै ना भेजी वा? के करवाओ था उस पै उड़ै? मैं तो तैयार था जी, अगली ए नाटगी। इब भी तेरी छोरी ने भेज्या है के? छोरी ने ना भेज्या जी, अपनी इज्जत तै डरता आया सूं। अरे एक छोटी सी बात है चौधरी साहब, सिर्फ पढ़ाई पढ़ाई की, आड़ै पढ़ लेगी, कम तै कम गाम राम में इज्जत तो बनी रह जाएगी। इसा इज्जत तै डर लागे था ना तने, तो उसे दिन उसकी गुद्दी पकड़ के आड़ै ल्यावै रे। अक मेरे बारणे क्यों बैठगी रूस के ना कर? हैं? के करण आए हो आज मेरे घर ने? हैं? और क्यां खातर बिठा रख्या यो? मैं तो कहूँ थी मार दे धक्के इसकै, यो बड़ा एक बटेऊ, यो कोनी मानता। मेरे धक्के लाग रहे हैं उड़ै। रिश्तेदार सै अपणा। क्यां का रिश्ता? रिश्ता तो उड़ै खिंडता हांडै था गाल में। नहीं, यो तो रिश्तेदार है, मेरा बेटा इनका घर का जमाई था, इन्हें धक्के मार के काढ दिया। ना, मैं तो सीरी था इनका घर का। बेटा, माहौल ऐसा, होगी गर्मा गर्मी। ये बेटा ना कहो, समझे? इज्जत तै कहूँ, यो राह पड़्या, अपणी ना घरां राखो। मेरे घर ना पां भी कोनी टेकण दूं कदे, बहम में हो। अरे क्यां तै बात बिगाड़न लाग रहा है, जब अगले गलती मानण लाग रहे। क्यां की गलती? क्या गलती? यो गाम राम थूकण लाग रहा मन्नै, अक बहू आंदे ही छोड़ के भाज गई। अगली का और किते चक्कर चल रहा होगा। कहवैंगे लोग तो। किस मुंह तै रहूंगा मैं बाहर इबे? अरे म्हारे घर रहण लाग रही, मैं जीण लाग रहा। तो फांसी खा जा, क्यों जीवै है? जिस औलाद नै अपणा माँ बाप की इज्जत ए प्यारी नहीं, वा के झंडे गड़वावैगी? तू के सोचै बेटा, मैं समझाता नहीं उसनै? ताली दो हाथां तै बाज्या करै, एक हाथ तै काम ना चालै। हाँ तो एक हाथ तेरी छोरी नै मार दिया अर एक मन्नै मार दिया। दफा हो इब। चल रे। चले जा, इब के देखै है? करवा ली होगी बेइज्जती। चल, अड्डा पर जहर ले ले, खा पी के मरांगे दोनों जणे। इसकी क्या बेइज्जती होती? ये तो इज्जत आला है। क्यां तै इतने बोलण लाग रहे हो तुम? छोरा का बस था दाऊं, अगले गलती मानण लाग रहे सारी। के कहोगा बाबू? दे देगा सफाई सारा गाम नै, हैं? वो बटनी भी तो बस रही है, उसने नाट के पढ़ाई ना, वो तो कोनी पढ़ी, या घणी पढ़ाकू आ रही थी के तेरे घर में। जो लुगाई इतने दिन मेरे तै दूर रहगी, उसके गेल्या मेरे पै भी कोनी रहा जा इबे। ना मानो, करवा लो नाश दाऊं। नाश तो तन्नै करवा दिया, आड़ै बैठा दिया बुला के यूं। मन्नै क्यों कराया? तू ही देख के आई थी बहू तो। हनुमान। हट जाओ। मधु, तू भी ठीक सै? मैं ठीक हूँ, तू बता। मेरा तो तन्नै बेरा, जिस हालात में छोड़ के गई थी, उससे मैं जिंदगी काट रही हूँ। तू तो बड़ी अफसरनी बन के दिखे। आजा भीतर। भीतर कोनी जाण का टेम, ये बात बाद में करिए। हनुमान नै बुला। माँ, बाबू। हाँ। हाँ, हनुमान है। हाँ जी। उरै बैठ जाओ कुड़ू। पिंकी। मेरा ही नाम है जी। हो लिया कने? सोनू। वो तो खेत में जा रहा है जी। बुला लेंगे। डिम्पल है। मैं हूँ डिम्पल। तेरे तै न्यारी कहनी पड़ेगी। मेरे पै बैठा कोनी जा जी। के बात है? चौथ भी खड़्या खड़्या मार्या करै के? ना जी, मेरे पैर में दिक्कत सै। बैठ जा रे। अरे घटिया किस्म के घटिया इंसानो, थामनै छोरा ब्याहणा हो, उस टाइम तो छोरी की डिग्री भी देखो, फीता लेके हाइट भी नापो, हैं? अर बाहर पढ़ण जाओ जिब पाबंदी लाओ, शर्म सै किमे? मन्नै लागै कोनी। बताओ जी, के हिसाब करणा इनका? के कहती बुढ़ली, 30 किल्ले बंडा हो मेरे, 15 तो मेरे हिस्से में आए गए। क्यों, तेरे छोरे के ब्याही आ रही हूँ। अर 5-7 किल्ले जो आप दहेज का केस करोगे, उसमें खर्चा तौर पर जमा करवाने पड़ेंगे ना। 5-7 किल्ले बच गए, उनमें ड्रेन कढ़वा दो, शहर का सारा गंदा पानी जा ही जागा। घणी अकड़ थी तेरे में, इब बोल। अरे बाबूजी, नू बताओ, जितना दहेज मेरे बाबू ने दिया था और जितनी भी मेरी टूम थी, उनका हिसाब आड़े करोगे अक थाना में चाल के करोगे? बेटी, मेरे पै के हिसाब मांगै है? इस तै बात कर, मैं के तन्नै देखण गया था? मैं तो दो ही जगह सेफ सूं, के तो भैंसां के ठाण में, के थारे थाना में। कित्ते ले चालो मन्नै तो। चलो, थाना में चलो सारे। हाँ, सोनू। हाँ जी, मैं हूँ। वो तो तेरी शक्ल दिखे है गलीज, घटिया आदमी तू। छोरी का करियर खराब कर दिया था तन्नै, पढ़ण कोनी दे था नै, इब दूंगा तेरा काट मैं पां उड़ै। मन्नै के जिंदगी खराब कर दी जी? अगली उड़ै जाके बैठी थी, अर आई भी कोनी। अच्छा। अर जद न्यारा रहना था, तो मैं तो कहूँ था तलाक ले ले, तू भी फ्री अर मैं भी फ्री। क्यों ले ले तलाक? कोई गलत चाल थी के या? इसका पढ़ण का ही सपना था, हैं? तलाक ले ले छोटी सी बात पे। ब्याह कोई गुड्डा गुड्डी का खेल कोनी, जो आज कर लिया तड़कै छोड़ दे। अपने सपने पूरे करना और अपने पायां खड़ा होना कोई जुर्म सै के? दहेज का केस ठोकूंगा सारा पे। चलो। लिकड़ो। मधु, बेटी, मैं तेरे पां पकड़ू हूँ। हमने दहेज तो मांग्या ए कोनी, कद कही थी दहेज लेवांगे हम? अर मन्नै माफ कर दे बेटी। ई पां पकड़े तै किम्मे आणी जाणी कोनी। गलत है जी यो। बस बेटा, और नहीं, ये भी तेरे धर्म के माँ बाप सैं, इनकी इज्जत करना तेरा फर्ज बना है। ना बाबू, आज इनती कलम की ताकत बताण दे। इननै भी तो बेरा पटै, पढ़ाई के चीज हो है। ना बेटी, तेरी पढ़ाई की ताकत नै अर कलम की ताकत नै तेरे पायां में झुका दी ना या। ना या वा ए लुगाई थी जो किसे की सुण्या ना करती। अर बेटा, तन्नै कामयाब होकै मेरा सर ऊंचा तो कर दिया, पर तेरे धर्म के माँ बाप नै नू अपणे पायां में गेर के मेरा सर उल्टा झुकाओ मन्ना। अर चौधरण, तेरा ओहदा बहुत बड्डा है, नू पायां मत बैठी रह, खड़ी हो ले, शर्मिंदा ना कर हमने। गलती तो म्हारी ही है जी, बचपन में स्कूल में जाया करदे, दोनों भाइयां का पढ़ाई में मन ए ना लाग्या करदा। छठी में बैग ठा लिया था। जब म्हारे माँ बाबू भी उस दिन थप्पड़ मार के हमने स्कूल में भेज देंदे, तो हम भी किते अच्छी पोस्ट पे पांदे, नू खेतां में कोनी रुलदे। अर हमने भी म्हारे किल्ले दिखे थे, नू सोची के करांगे पढ़ के, आड़े कमा खा ल्यांगे। ज्यां तै एक बहम पाल लिया, अक पढ़ी लिखी बहू का म्हारा किमे काम कोनी। हमने तो म्हारे जिसी चाहिए, जो म्हारे गेल्या खेतां में काम कर ले। और म्हारी नींव पहले ही कमजोर थी जी। म्हारे माँ बाप अनपढ़ थे, हम अनपढ़ रह गए, और हमने म्हारी औलाद अनपढ़ राख दी। या बहू पढ़ी लिखी आई थी, आगे बढ़े थी, कोशिश करे थी हमने सुधारे। छोरा ठीक कहे जी, हमने माफ कर दो। कोई बात ना चौधरी साहब। अर बेटा, इंसान की जिंदगी में ज्ञान बहुत जरूरी हो है। अर छोरी, मैं तो नू चाहूँ हूँ, जिस तरह तू मिसाल बनी है ना, इस गाम की और लड़कियां नै पढ़ा, उनकी हिम्मत बन, अर उन्हें भी उनके पायां पै खड़ा कर, जब मन्नै तेरे ऊपर और गर्व होगा। हाँ जी, अब मैं भी अपनी पढ़ाई पूरी कर लूँ आगे की। ठीक है। और ये केस कास जी उल्टे ले लियो, हमने तो बेरा कोनी के हो हैं। कुछ केस ना करे, ये इतनी बावली कोन्या, अपने परिवार के ऊपर कोई केस कराया करेगी? ठीक सै बेटी, इब किते जाण की जरूरत कोना, आड़े रह, उल्टी कोन जाण दूं मैं। ए माँ, उल्टी तो जाएगी, आड़े घर तै थोड़ी ना तू आड़े थाना चलवाओगी। ना भाई, आजा बेटी। ये बहू ऑर्डर चलाओगी और सारे मानेंगे।